पवन और ज्योति के तलाक के खबरों के बीच आई नया मोड़। जी हां, पवन और ज्योति के तलाक के खबरों के बीच आई नया मोड़। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हां, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी के जाने माने सुपरस्टार अभिनेता व गायक पवन सिंह जी, जेकरा के रउरा लोगिन पावर स्टार के नाम दिले बनी लोगिन, पवन सिंह जी और उनकर दूसर की पत्नी यानी ज्योति सिंह जी के जन तलाक के मैटर रहल, यानी तलाक से खातिर ये लोग इन कोर्ट में अर्जी दायर कैले रहलक हलो पवन सिंह के। हालांकि ई अर्जी पवन सिंह जी के तरफ से ही दायर कैल गइल बाबे। एकरा बीच में एगो बहुत बड़ा मोड़ आ गइल बा। आखिर मोड़ का बाबे, रुआ लोग खबर बतावे से पहले खबर हम विस्तार से बताई। एकरा से पहले रुआ से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रुआ लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब करी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान के भी दबाई। जी हाँ, अब हम खबर विस्तार से बतावे जा रहल बानी। तो खबर विस्तार से बता रहल बानी, रुआ लोग के बता देहल चाहते हैं कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह जी और ज्योति सिंह जी कुछ दिन पहले शादी के बंधन में बंध रहे। जी हाँ, हालांकि ज्योति सिंह जी पवन सिंह जी के दूसर की पत्नी है, लेकिन कुछ दिन से ज्योति सिंह जी खुद के मैके में रहत रही, पवन सिंह जी से काफी अपना आप के अलग कर देले रही। पवन सिंह जी के साथ ही इनकर व्यवहार अच्छा ना रहे। अब पता ना केकरा तरफ से व्यवहार के मतलब की शुरुआत गलत फहमी या गलती के शुरुआत भई रहे, ई तो अभी तक पुष्टि नहीं के भइल। लेकिन ये वजह से पवन सिंह जी आरा स्थित फैमिली कोर्ट में यानी व्यवहार न्यायालय आरा में भोजपुर में पवन सिंह जी को याचिका दायर कैलन, जो याचिका तलाकनामा के बाबू। जी हाँ, यही बीच में ज्योति सिंह जी पहुंचे रही कोर्ट में पहुंचली। जब कोर्ट तारीख दिले रहलक वो तारीख पर ज्योति सिंह जी पहुंचली। हालांकि पवन सिंह जी ना पहुंच पाइले, पवन सिंह जी के तरफ से पवन सिंह जी के वकील पहुंचे रहलन। लेकिन यही बीच में एगो खबर आ रहल बा, बहुत बड़ा खबर बाबे, कि पवन सिंह जी से ज्योति सिंह जी एक बार फिर पुनः माफी मांगे की कोशिश कैले बाड़ी। कोशिश ई कैले बाड़ी कि हमरा के एगो मौका मिले के चाहिए। जी हाँ, हमरा एगो मौका मिले के चाहिए सुधार करे के। जी हाँ, भोजपुरिया जहां तो रुआ लोग बता देहल चाहत हई कि ज्योति सिंह जी एगो मौका के मांग कैले बाड़ी कि हमरा कम से कम एक बार सुधरे के मौका मिले के चाहिए। जी हाँ, सूत्रों के हवाले से मालूम चलता कि पवन सिंह जी की पत्नी ज्योति सिंह जी पवन सिंह जी से आग्रह कैले बारी, पवन सिंह जी के परिवार से आग्रह कैले बारी, साथ ही साथ ज्योति सिंह के साथे साथे ज्योति सिंह के परिवार भी, पूरा फैमिली भी आग्रह कैले बा कि ज्योति के एक बार माफ करे के चाहिए, एक बार उनकरा के माफी मिले के चाहिए, एक बार उनकरा के मौका मिले के चाहिए एगो नया जिंदगी के शुरुआत करे खातिर। जी हाँ, ऐसा ही ताजा तरीन खबर जाने सुने खातिर रउरा लोगिन हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल पर अपन दुलार प्यार आशीर्वाद बनाई, ढेर सारा प्यार दिए यूट्यूब चैनल के। जी हाँ, रउरा लोगिन इसे लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, सब्सक्राइब करी, ताकि रउरा लोग के बीच हम बहुत सारा ताजा तरीन खबर लेके आवल करब। नमस्कार, प्रणाम।